ऐं जंहिं असांखे इंस्पायर कयो जंहिं क्लास मां चारि पंज फ्रीलांसर प्रोड्यूस कया जिन खे हिन गाइड कयो ऐं हिन ॿुधायो त फ्रीलांसिंग कॿी कीअं आहे ऑडर कीअं मिलंदा आहिनि केतिरो कमाइजे हर शइ उहा तव्हां सां हू शेयर कंदो मुंहिंजे चैनल ते सो हुनखे मूं अॼु रिक्वेस्ट कई त असां हिकिड़ो वीडियो ठाहींदासीं ऐं उन जी महिरबानी जो

सो so, शुरू था कयूं अविनाश खे असां रिक्वेस्ट कंदासीं त थोरो हू पंहिंजो इंट्रोडक्शन कराए असलामेकुम व्यूअर्स पहिरीं ॻाल्हि त जीअं तव्हांखे मुंहिंजो नालो वाजिबु ॿुधाए छॾियो आहे त मुंहिंजो नालो अविनाश आहे इन खां अलावा तक़रीबनि मां फाइवर ते सत अठ महीननि खां कंटिन्यू कमु करे रहियो आहियां जंहिं वक़्तु खां कोविड शुरू थी त मां मिडल ऑफ मार्च में जेको आहे स्टार्ट कयो ऐं मां जेको आहे पाइथान ते प्रोग्रामिंग जी सर्विस ॾींदो आहियां माना प्रोग्रामिंग लैंग्वेजिस डिफरेंट डिफरेंट अॻिते हलण खां पहिरीं मां इहो ज़रूरु पुछां कंदोमांसि त तव्हांखे कीअं ख़बर पई त मां फाइवर ते अर्न कयां फाइवर जो आइडिया तव्हांखे कीअं मिलियो तव्हांखे कीअं इंस्पायर कयो सर मूंखे जेको इंस्पायर कयो उहो मुंहिंजो पंहिंजो ब्रदर हुयो तक़रीबन जीअं ई मां कोविड जे करे घरु वियो त मां जेको आहे कुझु कोर्सिस कंदो हुउमि पंहिंजा प्रोग्रामिंग जा त उन ॾिठो त हीअ कोर्सिस करे थो ऐं उन्हनि कोर्ड्स खे मां मेंटेन कंदो वेंदो हुउमि पंहिंजे गेटअप अकाउंट ते त हुन ॾिठो त हीअ पंहिंजो कमु माना हिकु सुठे वे सां करे रहियो आहे हुन जो तूं जेको आहे फाइवर ते अकाउंट ठाहे छॾु ऐं हुनखे तकरीबन ॾेढ साल थी वियो हुयो त हू फाइवर ते कंटिन्यू कमु कंदो ईंदो त हुन मूंखे बि इहा सलाहु ॾिनी चयईं तूं जेको आहे फाइवर ते अकाउंट ठाहे ऐं इवन मुंहिंजे अकाउंट ठाहिण में हुन में हेल्प बि कई त जी जीअं जेको आहे तूं उन मां शायदि तुंहिंजियूं हिकिड़ियूं त स्किल्स बि वधंदियूं इन खां अलावा तुंहिंजो टाइम बि सुठो गुज़रंदो तूं नयूं शयूं माना लर्न करण लाइ मिलंदई इन खां अलावा तुंहिंजी अर्निंग बि हलंदी हिकिड़ो ज़रूरी सुवाल आहे जेको तव्हांखे बि वणंदी ॻाल्हि सो मूंखे बि हमेशह इहो सताईंदो आहे काफ़ी छोकिरा मूंखां पुछा कंदा आहिनि त असां करे सघूं था नथा करे सघूं त इहो मां ज़रूरु तोखां पुछा कंदुमि त छा फ्रीलांसिंग या ऑनलाइन अर्निंग करणु सॉफ्टवेयर इंजीनियरिंग जो कमु आहे या जेके आई टी सां रिलेट कनि था उन्हनि जो कमु आहे या को ॿियो डिपार्टमेंट वारो या कॉमन माण्हू जेको यूनिवर्सिटी न वञे न वञी चुको हुजे उहो बि करे सघे थो मतिलबु घणनि माण्हुनि जो इहो ज़हन ई आहे त माना सिर्फ़ु सॉफ्टवेयर इंजीनियरिंग करे थो जेके कंप्यूटर हलाइणु अचे थो उहो बि करे इहो त हाणे बेसिक रिक्वायरमेंट आहे अॼुकल्ह जे मॉडन दौर में कंप्यूटर हलाइणु त ज़रूरी आहे मोबाइल हलाइणु जरूरी आ काफ़ी जिन में के भी आये, तो यो सिर्फ सॉफ्टवेयर इंजीनियर वा कर सके प्रोग्रामिंग वगैरह अच्छे या जैके एप डेवलपमेंट अचे या वेबसाइट डेवलप यो जरूरी है ना, ना, यो बिल्कुल भी जरूरी नहीं जे मेन शुक्र प्रोग्रामिंग और जे मेन शुक्र फ्रीलांसिंग ला है जरूरी पेरी पेरी शैपटॉप या कंप्यूटर होने तक इंटरनेट हो उनखां अलावा तव्हांखे का न का तव्हांखे स्किल हुजे त जेका तव्हां ॿियनि माण्हुनि खे एस अ सर्विस ॾेई सघो ऐं ॿी लास्ट शइ त तव्हांजी कम्यूनिकेशन स्किल सुठी हुजे इहे कुझु चारि शयूं आहिनि जेके बेसिकली आ, माना तव्हांखे फ्रीलांसिंग करण जे लाइ हेल्प करे थियूं सघनि असां आई टी वारा सॉफ्टवेयर वार वार जार। वारा या कंप्यूटर साइंस वारा ज़रूरी न आहिनि त उहे ई फ्रीलांसिंग कनि इलेक्ट्रोनिक्स वारा करे था सघनि इलेक्ट्रिकल वारा करे था सघनि सिविल वारा करे था सघनि इविन तव्हां अगरि इंटर बेसिस ते अचो त जंहिंजी कैमिस्ट्री फिज़िक्स मैथमैटिक्स सुठी पढ़ियल आहे उहे इहे प्र सर्विसिस प्रोवाइड करे था सघनि इन खां अलावा जंहिंखे वड हलाइणु अचे थो या एक्सेल हलाइणु अचे थी या कंप्यूटर जी जंहिंखे सुठी नॉलेज आहे लिनिक्स जी सुठी नॉलेज आहे कंप्यूटर जे कमान जी, जी सुठी नॉलेज आहे त उहो बि फ्रीलांसिंग करे थो सघे आई होप तव्हांजो इहो क्लिअर थी वियो हूंदो त सिर्फ़ु जेके आहिनि आई टी वारा स्टूडेंट या कंप्यूटर साइंस या वरी सॉफ्टवेयर इंजीनियरिंग वारा जेके आहिनि सिर्फ़ु ऑनलाइन अर्निंग नथा करे सघनि छो हर हिकु स्टूडेंट हिते करे सघे थो पोइ चाहे कहिड़े बि डिपार्टमेंट में सिर्फ़ु हेयर इज़ स्किल रिक्वायर्ड जेके नवां अचनि था स्टूडेंट फाइबर ते ऑनलाइन अर्निंग करण लाइ उन्हनि खे कहिड़ी डिफिकल्टीस पेश अची सघनि थियूं ऐं तव्हां कहिड़ियूं डिफिकल्टीज़ फेस कयूं पंहिंजी स्टार्टिंग में त पहिरियां इन शइ ते डिस्कस कयो वञे त मां कहिड़ियूं माना जेके आहिनि डिफिकल्टीस फेस कयूं इहे तकरीबनि भई सिमिलर आहिनि जेके ज़ाहिरा मां कयूं हुयूं जॾहिं मां एज़ अ न्यू सेलर हुयमि या जेके ॿिया न्यू सेलर अची कनि इहे साॻियूं ई आहिनि हाणे स्टार्टिंग में ईअं हूंदो आहे पे त पहिरीं पहिरीं मेन शइ हूंदी आहे तव्हां पंहिंजी प्रोफाइल फाइवर ते ठाहियो ऐं इहा हिकु सुठी माना जेको चइजे न हिकु चैलेंजिंग ॻाल्हि आहे छाकाणि त तव्हांजी जेको आहे प्रोफाइल ई ॾाढो मैटर कंदी आहे त तव्हांजी प्रोफाइल कीअं ठहियलु आहे तव्हां पंहिंजे पाण खे हुते प्रेज़ेंट कीअं था कयो तव्हां पंहिंजी स्किल खे हुते शो ऑफ कीअं कयो आहे जीअं हिकिड़ो उर्दूअ में चवंदा आहिनि जो धिकता आहे वई बिखता आहे त तव्हां पाण खे हुते ॾेखारियो कीअं आहे इहा हिकिड़ी शइ तव्हांजे लाइ ॾाढी इम्पोटेंट आहे त पोइ इहो कमु करण लाइ छा हूंदो आहे त हिकु बेस्ट हिकु सलाहु माण्हू खे इहा ॾिनी वेंदी आहे त तूं जेको आहे न ॿियूं प्रोफाइल रिव्यू कर हाणे जंहिं वक़्तु मां पंहिंजी प्रोफाइल ठाहियां पियो पैथान सां रिलेटेड मूंखे ठाहिणी हुई त मूंखे को आइडिया न पियो अचे इवन मुंहिंजो ब्रादर बि जेको आहे इन साइड कमु न कंदो हुओ प्रोग्रामिंग लैंग्वेजिस साइड त मां कंहिंखां गाइडेंस वठां मुंहिंजे आसपास अहिड़ा माण्हू बि न हुया जेके मूंखे हिन शइ सां गाइड कनि त पोइ प्रोफाइल्स खोलियूं जेके हुते मूंखां टॉप रेटेड माना सेलर्स वेठा हुआ कुझु लेवल वन टेलर्स लेवल वन सेलर्स हुया कुझु कुझु लेवल टू हुया कुझु टॉप रेटेड सभु सेलर्स उते मौजूदु हुआ उन्हनि जी मां प्रोफाइल खोली उन्हनि जो पढ़ियो उहे कहिड़ियूं कहिड़ियूं सर्विसिस ॾियनि था उन्हनि छा छा लिखियो आहे तव्हां घटि गट में घटि ईअं सत अठ प्रोफाइल्स ॾिसी करे तव्हां उन्हनि जी समरी कढी करे तव्हां पंहिंजी प्रोफाइल ठाहियो ऐं पंहिंजी गिफ्ट ठाहियो त हिकु मेन शइ इहा हूंदी आहे उनखां पोइ ॿियो कमु ईंदो आहे त तव्हां जंहिं वक़्तु पंहिंजो न्यू अकाउंट ठाहींदा आहियो त तव्हांखे फाइवर सपोर्ट कंदो आहे इहा हिकु बहितरीनु ॻाल्हि आहे त न्यू सेलर्स खे फाइवर पाण सपोट कंदो आहे बसि उन वक़्तु मसलो इहो हूंदो आहे त जेका तव्हांजी गिग हूंदी आहे उहा हूंदी आहे सैकिंड या थर्ड पेज ते तव्हां इहो ईज़ीली सर्च करे सघो था एस अ तव्हां जेको आहे हुते ॿाहिरि वञी करे जेको तव्हां सर्च टेक ॾींदव त तव्हां जीअं उहो हुते सर्च हणंदव त तव्हांजो गिग किते न किथे अची वेंदी पर उहा शायदि फर्स्ट पेज ते न ईंदी जंहिं वक़्तु तव्हां नई गिग ठाहींदव तव्हां सैकेंड या थर्ड पेजिस ताईं मूव करे वेंदव त तव्हांखे पंहिंजी प्रोफाइल ज़ाहिर थी वेंदी त तव्हां ऑनलाइन हूंदव पोइ हाणे छा करिणो हूंदो आहे इन ॻिघ खे मथे करणो हूंदो आहे माना फस्ट पेज ताईं खणणो हूंदो आहे पोइ वरी टॉप में खणी अचणो पवंदो आहे त उन शइ लाइ हिकिड़ो त ज़रियो आहे तव्हां भरियो पोइ वरी असां मोस्टली इहा शिनायूं कंदा त असां जेको आहे न पेसा भरे पंहिंजे गिग जी रैंक वधायूं ऐं ॿियो तरीक़ो इहो आहे त तव्हां पंहिंजी गिग खे शेयर करे उन ते क्लिक्स वठो पोइ इहो मां कमु शुरू कयो फेसबुक तां मां छा कयो तक़रीबनि पंहिंजी गिग जी लिंक खणी करे फेसबुक ते शेयर कंदो वे, वेंदो हुउमि ॿियनि जूं बि जेको आहे उहे माना गिग्ज़ ओपन करे पंहिंजी उहो मुंहिंजी कंदा हुया मां हुननि जूं पोइ इहो तक़रीबनि मां पंद्रहं ॾींहं इहो कंटीन्यू कमु कयो उन खां बाद में वञी तकरीबनि को पंद्रहं खा खां वीह ॾींहं खां बाद में मूंखे फस्ट ऑडर लॻो त इहे कुझु ॿ शयूं आहिनि त तव्हां जेको आहे न इन्हनि खे कीअं की था मेंटेन कयो पोइ हूंदी आहे तव्हांखे अगरि मैसेजेस अचण शुरू थी विया पोइ हूंदी आहे तव्हांजी कम्युनिकेशन त तव्हां पंहिंजे क्लाइंट सां कम्युनिकेट कीअं था कयो अगरि तव्हां उन्हनि सां वेल कम्यूनिकेट करे वेंदव त उहे तव्हांजा जेके क्लाइट्स हूंदा न तव्हांजा परमनंट क्लाइंट्स थी वेंदा मूं वटि फाइवर ते जेके मोस्टली हिन महिल सतनि अठनि महिननि खां पोइ उहे क्लाइंट्स बि मौजूदु आहिनि जंहिं मूंखां न मुंहिंजा टियों या चोथों ऑडर करायो त हुननि खे मुंहिंजी हिकु सर्विस सुठी थी लॻे मुंहिंजी कम्युनिकेशन हुननि सां सुठी आहे त हुननि मूंसां एतिरो टाइम पीरियड रखियो आहे इविन कुझु नंढियूं नंढियूं कंपनीस आहिनि यू एस ए जूं जंहिं सां मां कंटीन्यू कमु कंदो ईंदो आहियां जॾहिं हुननि खे कोई अहिड़ो कमु पवंदो आहे हुननि कंपनीस ते कोई एक्स्ट्रा बर्डन हूंदो आहे त हू छा कंदियूं आहिनि उन्हनि मां थोरो जेको आहे न मूंखे कमु ॾेई छॾींदियूं आहिनि त इन हिसाब सां छा थींदो आहे मुंहिंजो पंहिंजो बि कमु हलंदो आहे हुननि जो बि कमु हलंदो आहे हुननि जो ट्रस्ट बि मूंसां आहे ऐं मुंहिंजी कम्युनिकेशन बि हुननि सां सुठी आहे सो उमेद आहे तव्हांखे ॻाल्हि सम्झ में आई हूंदी काफ़ी कुझु तव्हां शेयर कयो तव्हां गिग कीअं रैंग शेयरिंग करे सघो था तव्हांखे में आहिनि जीअं कम्युनिकेशन मेन पार्ट आहे तव्हांजो फाइवर ते ठीकु प्रोफाइल पंहिंजो बिल्ट करणु काफ़ी शयूं तव्हां सां शेयर सो काफ़ी शेयर ॻाल्हियूं शेयर करण बाद में त हाणे मां अविनाश खां इहो पुछां कंदमि त काफ़ी छोकिरा ईंदा आहिनि फाइवर ते ऐं इहो थी चुको त असां चवंदा आहियूं यार अॼु फाइवर जो अकाउंट ठाहियो आहे प्रोफाइल बिल्ट कयो आहे असांखे राति ऑडर मिली वञे या सुभाणे ऑडर मिली वञे त उन्हनि खे सबुरु न हूंदो आहे या असांखे पाण खे ई अविनाश सां बि इहो थियो हूंदो मूंसां बि थियो हूंदो अक्सर करे सभिनि सां थियो हूंदो त मां अविनाश खां ज़रूरु इहो पुछा कंदुमि त उन्हनि शागिर्दनि खे छा करणु खपे त हू जीअं सबुरु करे छॾ सघनि या त वरी मूंखे इहो बि ॿुधायो त तव्हांखे जेको आहे न पहिरियों कॾहिं मिलियो हुयो ऐं केतिरे जो मिलियो हुयो इहो ई वाक़ई सही थो चए जीअं ई माण्हू पंहिंजी प्रोफाइल ठाहींदो न ख़ासि करे त उनखे मां जंहिं वक़्तु घरु हुयुमि कोविड में ड्यूरिंग त जीअं मां पंहिंजी प्रोफाइल ठाहींदो मां राति जो हिकु बजे ऑनलाइन मां पाण पढ़ाई छॾे ॾिनी उन वक़्तु मां बसि इन में हूंदो हुयुमि त मूंखे ऑडर नथो मिले मूंखे ऑडर नथो मिले मां पंहिंजे ब्रादर खां पुछंदो हुयमि मूंखे ऑडर नथो मिले ऑडर नथो मिले हेॾां वञी सर्च कर हाउ टू गेट फस्ट ऑडर यूट्यूब ते वञी मुख़्तलिफ़ु वीडियो ॾिसणु गूगल ते लिखणु त माना बसि हिकिड़ी हुई त ऑडर मिले ऑडर मिले इविन पोइ असां पढ़ाई बि छॾे ॾींदाऊं पोइ वरी ईअं हूंदो आहे त कंहिं कंहिं माण्हू छा कंदा आहिनि ॿिनि टिनि ॾींहंनि ताईं अगरि हुननि खे ऑडर न मिलंदो आहे त हू छा कंदा आहिनि पंहिंजी सॻो ऑनलाइन रहणु बंदि करे वेंदा आहिनि सम्झो पंहिंजे अकाउंट खे पोइ हू टाइम न ॾींदा आहिनि त पहिरीं ॻाल्हि इहो आहे तव्हांखे फस्ट ऑडर अगरि फस्ट टेन डेज़ में मिली थो वञे न प्रोफाइल खां पोइ त इहा तव्हांजे लाइ सम्झो वॾी गनीमत आहे माना ॾाढो रेयर केसिस में इहा शइ थींदी आहे त माण्हू फस्ट टेन डेज़ में पंहिंजो ऑडर वठे बाक़ी न त विदइन अ मंथ तव्हांखे पंहिंजो फस्ट ऑडर ज़रूरु मिलंदो अगरि तव्हां पूरो महीनो फाइवर खे ॾियो था इहा मां तव्हां सां गैरेंटी थो ॾियां तव्हांजी प्रोफाइल सुठी ठहियलु आहे तव्हांजो तव्हां पंहिंजी गिख खे कंटिन्यूअसली रैंक कंदा था अचो इन विच में तव्हांखे रैंकिंग नाहे छॾिणी तव्हांखे डेली पंहिंजी गिख खे शेयर करिणो आहे एट तव्हांखे सौ खां ॿ सौ माना जेको आहे न क्लिक्स वठिणा ई वठिणा आहिनि पर डे ऐं तव्हां अगरि इहो कमु महीनो कयो था इवन मुंहिंजो आज़माइल आहे मां पंहिंजे जंहिं जंहिं फ्रैंड्स खे ॾिनी आहे माना मोर देन ट्वैंटी पीपुल्स सां मां इहा ॻाल्हि शेयर कई आहे हुननि खां मां ज़ोरी इवन कमु बि करायो आहे ऐं हुननि इहो कमु कयो आहे त हुननि खे फर्स्ट ऑडर मिलियो आहे फर्स्ट ऑडर आहे तव्हांजे सम्झो हिकु फस्ट स्टेप सक्सेस हुयो फाइवर ते त हाणे मूंखे जेको फस्ट ऑडर मिलियो उहो बि मूंखे तकरीबन ट्वैंटी डेज़ खां पोइ मिलियो पोइ उन में हिकिड़ो यू एस ए जो क्लाइंट हुयो जंहिंजो को जॉब जो माना सम्झो शायदि टेस्ट हुयसि या इंटरव्यू हुयसि त हुन मूंखे चयो त मूंखे हुन वटि जवा स्क्रिप्ट या कुझु टॉपिक्स हुया कुझु प्रॉब्लम्स हुआ इन खां अलावा हुनखे एसक्यू एल डेटा बेसिस जा कुझु टॉपिक्स बि हुया कुझु प्रॉब्लम्स बि हुया त हुन चयो त इन ते तूं प्रैक्टिस कराए मुंहिंजो अॼु खां चारि पंज ॾींहं इंटरव्यू आहे त पोइ मां हुन सां जेको मूंखे फस्ट ऑडर ऑडर मिलियो उहो सिक्सटी डॉलर जो मिलियो पोइ तक़रीबन मां हुनखे सम्झो थ्री आवर्स टाइम ॾिनो हुयो त ज़ूम ते मां हुन सां कनेक्ट थींदो हुउमि पहिरियां त हुनखे टॉपिक्स सम्झाईंदो हुउमि जीअं फोर सपोस कयो जवा स्क्रिप्ट जो को फोर लूप थी वियो या इफ कंडीशन थी वई मां हुनखे सम्झाईंदो हुउमि पोइ हुन सां रिलेटेड हुन वक़्तु जेके प्रॉब्लम्स हूंदा मां हुनखे चवंदो त इहो तूं पाण कर या मां तुंहिंजी करण में हेल्प थो कयां त हुन इहा ॻाल्हि जेको मूंखे फर्स्ट ऑडर मिलियो त हुन सां इहो थियो उनखां पोइ हुन मूंखे पंहिंजी रिज़ल्ट मोकिली हुई हुनखे एटलीस्ट जेको आहे सेवनटी मार्क्स पियूं खपनि पास करण लाइ त हुन जूं एटी थ्री मार्क्स आहियूं त उहो माना हुन मूंखे पोइ हिकिड़ो सुठो रिव्यू बि ॾिनो हुयो हुन मूंसां इहा शइ ॻाल्हाई हुई त मां जेको आहे न तव्हांखे रिव्यू बाद में ॾींदमि जंहिं मां पंहिंजी जेको आहे न हुते वञी एग्ज़ैम करे अचां અવ રિઝલ્ટ છે તપુ માવના સા આ ડીલ ડન કઈ હોય માં જો ઠીક આ માં તો કે ટાઈમ બી સઠો દિનમ તો જા કન્સેપ્ટ્સ વગેરે ક્લિયર કરા તો હન મુકે બાદમે એકડો સઠો રિવ્યુ બી દનો અને જે પંજે રિઝલ્ટ બી સઠી અચી વઈ ઓ હન કે જે જૈન શૈલા હુ ફાઈવર તે આયો હયો હન કે વો મિલી વઈ કાફી કુજા વિનાસ તવાસા શેર કરે રયો આ ઉમીદ આ તાકે પસંદીndo હોndo ऐं जेको बि तव्हां वटि क्वशचन्स हुजनि या तव्हां को बि सुवाल करणु चाहियो था त हेठां कमेंट सेक्शन में तव्हां कमेंट करे सघो था पोइ तव्हांखे मां वरी अविनाश खे रिक्वेस्ट कंदुमि त ता हू तव्हांखे पंहिंजा सुवालनि जा जवाबु ॾेई सघे थो सो कुझु अॻिते हिकु ॿ सुवालु आहे उहो ज़रूरु पुछा कंदुमि त ऑनलाइन कमाइण जो फ़ाइदो कहिड़ो आहे माना काफ़ी माण्हू चवंदा आहिनि त यार मां त पंहिंजो कारोबार हले थो माशा मां साईं ग्राफिक डिज़ाइनर आहियां वीडियो एडिटर आहियां मुंहिंजो हिकिड़ो शॉप आहे जिते मां मूवीज़ एडिट कंदो आहियां या ईअं खणी चओ त यार को प्रोग्रामर आहे या को मेथ टीचर आहे या फिज़िक्स टीचर आहे उहो मां फिज़िकली पढ़ायां थो महीने ते मां पंज हज़ार ॾह हज़ार कमाया थो त उहे पुछा कंदा आहिनि त माना असांखे ऑनलाइन छो वञूं कहिड़ो फ़ाइदो असांखे हर शइ असां वटि आहे त सही त उन्हनि जे लाइ तव्हां छा था चवणु चाहियो पहिरीं पहिरीं ॻाल्हि ऑनलाइन अर्निंग आहे त अगरि तव्हां फ़ाइदो हिकिड़ो त हूंदो आहे ॿ फ़ाइदा आहिनि हिते जेके मूंखे पवंदा आहिनि पहिरीं पर्सनली आहे त मुंहिंजो पंहिंजो ख़र्चु पाणी हितां निकिरे थो ठीकु आहे मूंखे

त जेको तव्हां कमु हिते कंदव तव्हांखे शायदि ओतिरी पे न मिले जेतिरो तव्हां ॿाहिरि माण्हुनि लाइ कमु कयो त उनजे माना उहा जेको हूंदो आहे पेमेंट उहा काफ़ी सुठी हूंदी आहे हिन पेमेंट खां हिते असां वटि टूशन जो पर मंथ अगरि का नॉर्मल टूशन हुजे तव्हां ॾिसो था पर मंथ मंथ में पंज हज़ार सत हज़ार ॾह हज़ार ठीकु आहे हिते असां वटि जेको हूंदो आहे अगरि तव्हां कंहिंखे टाइम था ॾियो न हुनखे प्रॉब्लम सोल्व करण में तव्हां पर आवर ते घटि में घटि घटि में घटि पर आवर जेको आहे ॿ हज़ार आहे अगरि तव्हां वधीक वञो त फाइव

असां तव्हांखां उहो शेयर कंदासीं उहो हाणे असांखे इजाज़त अविनाश वॾी महिरबानी तव्हां असां वटि सो असां फ़क़ीरनि खे ॾियो इजाज़त